हमारी मेन मांग है एमएसपी की मांग है किसानों के कर्जों की मांग है जो कर्जा किसानों पर चढ़ा हुआ है वो माफ करे लखमीरपुर का हमें इंसाफ नहीं मिला और हमें बुढ़ापा पेंशन किसानों और मजदूरों के लिए ये हमारी मुख्य मांगे हैं उसके लिए हम आज छब्बीस को पांच सौ जगह देश में और सौ जगह से ऊपर हम जो पंजाब में जे ट्रैक्टर मार्च हम कर रहे हैं क्योंकि हमने दिल्ली में भी छब्बीस जनवरी को ही हमने आज तो दो साल पहले हमने जो मार्च किया था क्योंकि हमारी मांगे कुछ केंद्र सरकार ने हमारे तीन काले कानून तो वापस कर लिए थे पर हमारी जो मुख्य मांग थी वो एमएसपी की और कर्जे माफी की वो हमें इंसाफ नहीं मिला वो हमें लारे में रखा गया इसलिए हम सरकार को याद करवाने आए हैं क्योंकि इलेक्शन भी साथ में आ रही है दो में उन्होंने बोला था हम आपकी दुगनी कर देंगे आज दुगनी कर देंगे कीमत हम आपको एमएसपी पूरी दे देंगे स्वामीनाथन को दे देंगे पर वो हमारे साथ उन्होंने जो धोखा किया है और दो सौ हजार चौबीस भी आ गया हमारी आमदन दुगनी नहीं हुई उसके लिए हम जातवाने के लिए हम सभी जगह 500 जगह इंडिया में जे सरकार को दिखाएंगे सरकार भूल गई सी भी शायद किसान ट्रैक्टर में चढ़ना भूल गया है अब दिखा देंगे भी किसान कैसे ट्रैक्टर पर चढ़ता है किसान कैसे सड़क पर उतरता है उनको ये दिखाने आए हैं भाई लखा आज लखा ट्रैक्टर सड़क पर हमारा फिर रहा मैं समराले से आया है पांच सौ हजार ट्रैक्टर वहां से ऐसी हरेक जगह हमारा पांच सौ हजार ट्रैक्टर हमारा हरेक सड़कों पर हरेक कस्बे में तुर तो, तो रहा है हम, हम बत्ती प्लस फाइव ਰਾਜੇਵਾਲ ਕੀ ਪੰਜ ਜੱਥੇਬੰਦੀ ਹੋ ਗਈ 37 ਜੱਥੇਬੰਦੀ ਅੱਜ ਜੇ ਪ੍ਰੋਸਟ ਟਰੱਸਟ ਐਸ ਕੇ ਐਮ ਦੇ ਬੈਨਰ ਥੱਲੇ ਕਰ ਰਹੀ ਸਾਡੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਕਿਸਾਨੀ ਮੰਗਾਂ ਸੈਂਟਰ ਗਵਰਨਮੈਂਟ ਨੇ ਮੰਨੀਆਂ ਦੀਆਂ ਉਹ ਸਾਡੀਆਂ ਅਣਗੌਲੇ ਕਰਕੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਮੰਨੀਆਂ ਨਹੀਂ ਉਹਦੇ ਰੋਸ ਵਿੱਚੋਂ ਅਸੀਂ ਅੱਜ ਟਰੈਕਟਰ ਰੈਲੀ ਖਰੜ ਤੋਂ ਆਪਣੇ ਕੌਮੀ ਸਾਹ ਮੋਰਚੇ ਦੇ ਿੱੱਡੇ ਖਰੜ ਨੂੰ ਜਾਣਾ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਮੰਗਾਂ ਬਣਾਉਣੇ ਵਾਸਤੇ ਰੋਸ ਮਾਰਚ ਕਰਿਆ ਪੂਰੇ ਆਲ ਇੰਡੀਆ ਦਾ ਰੋਸ ਮਾਰਚ ਹੈ 500 ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਇਨਾ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਡਾ ਟਰੈਕਟਰ ਉਸ ਰੈਲੀ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ ਅਸੀਂ ਜਿਹੜੇ ਅੱਜ ਕੱਟ ਰਹੇ ਨੇ 26 ਮਾਰਚ ਜਨਵਰੀ ਦਾ ਇਹ ਜਿਹੜੇ ਕਿ ਜਦੋਂ ਕਿਸਾਨੀ ਮੋਰਚਾ ਸੀ ਉਦੋਂ ਵੀ 26 ਜਨਵਰੀ ਦਿੱਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਮਨਾਈ ਗਈ ਸੀ ਤੇ ਜਿਹੜਾ ਬੰਦੀ ਜਿਹੜੇ ਆਪਣੀਆਂ ਸਜ਼ਾਵਾਂ ਪੂਰੀਆਂ ਕੱਟ ਚੁੱਕੇ ਬੰਦੀ ਸਿੰਘ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਰਿਹਾ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਅਤੇ ਜਿਹੜੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਸਿਰ ਝੂਠੇ ਪਰਚੇ ਸਰਕਾਰ ਨੇ ਦਿੱਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਰੱਦ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਰੋਕਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਰੱਦ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਅਤੇ ਜਿਹੜੇ ਕੀ ਟੈਣੀ ਮਿਸ਼ਰੇ ਵਰਗਿਆਂ ਨੇ ਜਿਹੜਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਨਸਾਫ ਮਿਲਣਾ ਚਾਹੀਦਾ ਏ ਅਤੇ ਜਿਹੜੇ ਬੁਰਾਲੀ ਦੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਪਰਚੇ ਦਿੱਤੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਸਿਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਰੱਦ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਸਿਰ ਚੜਿਆ ਕਰਜ਼ਾ ਜਿਹੜਾ ਉਹ ਮਾਫ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਏ ਅਸੀਂ ਅੱਜ ਇਹਨਾਂ ਨੂੰ 26 ਜਨਵਰੀ ਨੂੰ ਟੇਲਰ ਦਿਖਾਣ ਲੱਗੇ ਆਂ ਅਤੇ 2024 ਦੀ ਇਲੈਕਸ਼ਨ ਆ ਗਈ ਮੋਦੀ ਸਰਕਾਰ ਇਹ ਭੁੱਲ ਗਿਆ ਕਿ ਮੈਂ ਭਾਜਪਾ ਦੇ ਆਪਣੇ ਇੱਥੇ ਕੈਂਡੀਡੇਟ ਜਿਤਾ ਲੂੰਗਾ ਯੋ ਬੜਾ ਔਖਾ ਹੋ ਜਾਣਾ ਕਿਉਂਕਿ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਭਜਾਇਆ ਜਾਊਗਾ ਜੇ ਆਪਣੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਕੈਂਡੀਡੇਟ ਸਾਡੇ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵੜ ਗਏ ਨਹੀਂ ਤਾਂ ਸਾਡੀ ਇਹ 2024 ਤੇ ਪਹਿਲਾਂ ਜਿਹੜੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨਾਲ ਕਰੇ ਵਾਦੇ ਆ ਉਹ ਪੂਰੇ ਉਤਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਮੋਦੀ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਉਹ ਕਿਉਂਕਿ ਕੋਈ ਵੀ ਇਹਨਾਂ ਹਲੇ ਤੱਕ ਕਿਸੇ ਵੀ किसी भी काम ऐसी पूरा डिसीजन नहीं लिया है ये मोहाली से चप्परचिड़ी से चले हम वहाँ से सिंह सीधा सोहाना गुरुद्वारा उसके बाद बंदी सिंह मोर्चे पे कौमी साहब मोर्चा उसके बाद दोबारा ये इसी रूट पे घूमता हुआ दोबारा खरड़ मंडी में जाके समाप्त होगा अनाज मंडी में मांगे हमारी है एक तो जो एमएसपी है फसलों पे सारी फसलों पे एमएसपी दी जाए दूसरा है जो चार हमारे किसान और ये पत्रकार लखीमपुर खीरी में गाड़ी चढ़ा के दरडे गए उनका इंसाफ नहीं मिला जो मंत्री हैं वो अभी तक वो शासन में काम कर रहे हैं उसके बाद जो पराली के मुद्दे हैं पराली के मुद्दे में हमारे जो पर्चे किए हुए वो रद्द किए जाए ये उनको जगाने के लिए ही ट्रैक्टर मार्च किया है ताकि उनको दिखा दे हमारा ये जैसे 26 जनवरी मना रहे हैं हम भी किसान अपनी ये ट्रैक्टर परेड कर रहे हैं रिहर्सल कर रहे हैं दिल्ली जाने की तैयारी की